राम राम भाई, राम राम। अबसी तो दाव बहुत पड़े लागो। आज तो बीनणी एड़ी है जको कर लियो काम। नहा लिया जको दाव लागे त्यार पहला। अर आज वो तो बाजार में गई, जको आवड़े ही कोनी आज तो घरां। जो देख रहा भाई, कोई काम भी कोनी यार। बूढ़ा आदमी जक भी कोनी पड़े भाई घर। ओहो, दाव हो रहा है। भाई, मनबरी कन चलां क्या आज? जो तो मनबरी कन जाया, घरां तो कोई काम कोनी, गेट गेट बंद पड़े हैं। जाया वहाँ थोड़ी देर, और के। बावगी जठे नोटा जाऊँ, कोई काम तो है कोनी। चलां मनबरी कन। घरां एक दिन की छुट्टी मिली, जको भाई बोली, माँ शहर जाया हूँ, मैं टाबरां के बल्ली आऊँ सामान, बस सामान ला बस लेगी, तो खुली ऐसी। और के, अब फतेह कन टाइम पास कर लेस्यां आज बैठ के। बा मनबरी क्यां में गई भाई? बर्तन पड़े हैं, कच्चे गाजर पड़े हैं। ए मनबरी। ये आ यार मारी डफू। ये मारी माँ बैठी है के? ये भाई आए, बोले न भाई रे मारी, तू तो आवे ही कोनी मेरे कन तो कणा। बैठ जा। के आऊं बैठ। तो टाइम ही दीदी होगी मैं तो तेरी, आंधी नाम तू तो मुंह ही कोनी दिखायो कठे। भाई आज माली तो बाजार में गई। ये मैं तो जाने डफू तो कणा आवे ही कोनी। के आऊं तो भी घर वाले भी काम कर लागी। ये तो भाई नौकरी के लागी, कोई जोर कोई काम कर लियो रे मारी है। तेरे मारी नौकरी के लागी तो भी घर थोड़ो ना भी काम के लाग जाऊं और ये टाइम पास आराम करो नो जी। हाँ, के पण भाई चोखो बात तो नौकरी करे है तो तन बेरा तेरे तो मारी 5 रुपया ल्यावा है और कमावा है और भाई तेरा तो तकदीर चोखा, ये तो माल है तकदीरां का माल है यार। तेरे मारी काम कोन करेगी? माली आड़ू है। काम कोन करेगी? कठे करे बात, अब तू आई भी नहीं, कोन बेरो अपने घर कुण आ रह्यो है, कुण ना आ रह्यो है। काम तो करे है। करे के? काम घणो ही भारी भी काढ़ ले है, देखा को घर गया। तेरे मारी तेल बोलो काम तो देखा को जोर को जचा रखे, घर ने घणो जोर को जचा रखे है। हाँ। पण बात तो मत हूँ कोनी उपजे दिन तो दर में। टाबर है बर। टाबर ही टाबर रे मारी तो, पण भाई रे, थाल तो कमावे रे मारी। मालिक कमा के तो बा अब 2 दिन की छुट्टी है। हाँ। जा बोली माँ शहर जाए, जो थाने थोड़ो सामान ला दो घर के लिए। माँ तो शहर तो कोन जा भाई बेचारी। कोन जाएगी? ना भाई। भाई जाया ना, टाइम पास करने हम जाया रे बिकन सेते। तो थारे रोटी? हैं, रोटी बस सुबह बनागी मेरे तो। आई है के? हाँ। कुण बनागी रे मारी? बा काम वाली आवे ना भाई, काम वाली लगा रखी तो बेरो ही कोनी। भाई मार तो माली करे है, अब देवा तो आई कोनी भी नहीं है, चाय ले बेटा। अरे मारे लगी रहंदे, रहंदे, हम तो आज कई पी ली चाय। ना, चाय तो पा देगी, खूनी जात पा दे है। नहीं है के? हाँ, ले तेरी मौसी आई है, चाय पाए। ले मेरे भाई, बड़ो प्रेम है मारे बाणा की जाए। ए देख, आया घणो ही ओलो पुलो घणो ही रखा है, सागेड़ी या। अब अरे मतलब की बोलसी, वहाँ बोले भी कोनी बंदा मतलब की। हाँ। भाई, भी नहीं तो देखे, स्वरूप तो स्वरूप तो है, स्वरूप घणी है। पण थोड़ी काम होदा मत्ता ना कोनी दिखे यहाँ। मत्ता कोनी, यहाँ कोनी करे। बना के ले, भुजर की कड़क चाय है। चोखी है ये? भुजर की चोखी है। काम तो चोखो ही करे है। तो मरीज ना और के चाहे तो भाई। माली तो आज दिन के बाबा काम वाली बाई I की, हाँ। बाई बनाई दो बर चाय। बाई मार तो आई करे। आई करे की? हो। आई है की? पण थाली बार रुपया की थे ये लिया है, बाबा, इन तो रुपया का नहीं देखो। रुपया को, रुपया को के करो, आज तो मैं जाने, आज तो घर को काम करसी। बाबा, हाँ। एक काम वाली तो करके चल जाए 10 बजे। हाँ। बारी पोछा कर दे, बाई कोई काबलिया धो जाए, हाँ। रोटी बना जाए, बस अतरो काम करे बा तो। हाँ। भाई, आज बस छुट्टी है, या तो बाजार में चलेगी। भाई, रुपया तो माली कोनी कमावा भाई, तुम तो रुपया के ले जाने, थाल तो रुपया कमाओ जना भाई, तेरे तो तकदीर चोखा ही। अच्छा, हाँ। तो मारी रे, मारी जद की काम लाग रही है बा तो। काम तो सारा दिन करे बा तो। देख तो। सुधिया ही उठ जाए दिन के ना बीच में बोल ले, कोई के नहीं दे, आजकल भाग रे, सरसों तो पाछे बोले, बीनणी पहले बोले। कोनी बोले भाई ना, अब लाऊंगा तो ही बोलेगी, बा तो यहाँ कोनी बोले। जना, अब तो मारी तो दिन के थारे बारी झाड़ा बाई करेगी। बाई करे भाई मार तो। और चाय पानी कोई बाई करे? चाय पानी कोई भी बाई करे। गाय भैंस देखो क्या बांध रखी गाय भैंस बंदरी जी क्या को भाई बाई करे। आई है कि? हाँ। बाई घास की रोटी, रिजको काटनो और काम तो सो ही करे, टाबरां ने तैयार करके भेजे, दिन के टिफिन भी भेजे है। बाई करे। हाँ, और वो म्हारो बेटो नौकरी करे है, हाँ। जहाँ दिन के पहले दिन में टिफिन बना के भेजे बेचारी। या, जना तो थारे सारो काम ही बाई ना करे। बाई, बिन तो रात में टाबरां ने आँख करवावे। बाई करे सो काम। हाँ। वो दिन नहावे ने गाबा भी बाई धोवे के? सो मेरा भी बाई धोवे गाबा, मैं तो कोन धोया बा आया पा गाबा, दर घाघरो, कब्ज के, क्या कम तो हाथ ही कोन लगाए। और ए दरिया ने भी झड़कणा और बके काम ही। सो अब बा आया पा तो मैं तो कोन राखती दरी दारी है। मैं तो भाई देख, मेरे एकली लुगाई ही, मैं तो अनपढ़ हूँ, जो मने क्या बेरो तो आतो कोनी, बाई करती, बीको ही करेड़ो है सो काम। तेरे मारी, तो जना मार। अरे, आ किनारा पोछा पाछा मारबो करे, कूलर कालर जो का कर, किवाड़ां ने भी पूछती रहे, काम घणो ही करे, काम तो कर ले। तेरे मारी, आ माली तो एक कणा गेवा तो नेरा ताणी आवेगी। अब जा की मैं को चाह को गुठियो बना के न पीऊंगी। हाँ। तन भाई पिसाड़ो के सुख है मेरे। भाई, या तो सही बात है। कोनी के? ना, सही बात है भैया। अब तो तोर मारी खा दियो, तेरा अतरा पिसा में, अतरा पिसा में, मतलब पिसा से गए, मने तो खुद ने करनो पड़े ने। सच्ची। आ कणा बर लेट नहावा लाग जावे ना, गाबा भी मने धोणा पड़ी, बर्तन भी साफ मने ही करना ना। तू तो ये लकड़ी का ठेका रही, तने तने करनो पड़सी। तो मने ही करनो पड़सी, बात भाई, ड्यूटी कहाँ छोड़ेगी मेरे के लिए? हाँ, मेरे तो काम छूट गो भाई। थे तो सोए छोड़ दियो रे मारी तू। हाँ, तो। मेरे तो छोड़ दियो, मने तो ये भी खाए, भी मन भी का की कान जाया करो कणा, बठे जाया करो थे, और फलाना के घर में तो आवे ही कोनी रे मारी तू तो। मैं कठे आऊँ, मैं बैठी रहूँ, अब तू तो दिखे कोनी घरां कानी रे भाई, मैं तो आऊँ कोई जाऊँ, मैं तो कणा बाई जैसी पहले तू आती रोज की। अब मने या बता, तू खा थाली बीनणी पिस्सा ले, तकदीर तेरा चोखा, तकदीर मेरला चोखा कोनी। हाँ। तकदीर ही तेरा चोखा। अइया, हाँ। मेरा चोखा ही? तेरा चोखा ही फटकना। कहीं है ये? अब आयोजना काम के लागी। हाँ, कनी तू तो उठ के तू एक काम को फूस के कोनी उठावा। ना भाई, कोनी उठाए, मैं तो चौधर करी है। चौधर ही करे ने बैठी। हाँ। बस सगळो तो काम करे घर को। हाँ। खेत में भी करे। करे भाई। टाबरा को भी करे। 1000 रुपया दिया ही कोनी करे कोई तो काम। कोनी करे ने। ना भाई। माली तो आमी, वो मन्ने गाल दी ने। आज भाई हिसाब करो, जब 5-7 हजार रुपया तो बिन देना पड़ी। सही है। और भाई। खुद भी दुख पाऊं मैं। हाँ, कोन पाऊं के? ये भाई। आधो काम तो मेरो मैं करूँ हूँ। हाँ। और वो माली बीनणी तो बैठी ऑफिस में बैठी रहे। ये भाई जना मेरे तो दिमाग ना आती, जना क्लियर मरी। तेली बीनणी तेरे कत्तो सुख है। सो ही सुख है मारे तो। सारो तो घर को काम, खाना पीना को कोई टेंशन कोनी। कोनी भाई, मेरे तो तो ना कमाई करे जिकी को कैसो करे, भाई, कोई सुख है नहीं। मेरा तो फटकना रात दिन खुलिया ही कोनी, आखी क्या ही पड़िया, मेरे ही कोनी मन तो। तुम थाली बीनणी है ने, वो सगेड़ो सुख है, घर काम करे जिकी नौकरी वाला ज्यादा है। सही है भाई, जना नौकरी भी कोई बड़ी चीज कोनी, घर वाले ने हाँ, बा नौकरी, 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 सब कुछ कोनी मिले। घर वाली भी सब कुछ करे हैं। घर वाली ज्यादा ही। हाँ, नौकरी का ग्यारह साल तो जना भाई, थोड़ी मन समझाई, अन्ने भी समझा दे। अन के समझा तो थे देखो, घर वाली बीनणी हम ना क्यों कोन करी, क्यों कोन करी, बा बहुत कुछ करी। करे भाई, अरे भाई, देखो जी, मने तो बेरो ही कोनी, मैं तो माली बीनणी ने राखी भाई, तो घर को काम ही तो करे है, के करे है। तो घर को काम तो कम कोनी बेचारी को, पोती पोता को भी करे है, माला को घर को भी करे है, ढांडा सांसर को भी करे है, मेरो का बोले तो भी धोवे लाण, पण मेलो तो काम ही दिखे कोनी, आओ है मेरा आई जाओ फटकना खोले, भाई घर वाली को काम दिखे कोनी, नौकरी, नौकरी के करे, घर में न काम करना लियो, नौकरी में एकली कुण के होता भाई। देखो जी, ए घरा में जी बहुत काम करें, हम सोचे कि तो मैं एक वीडियो, फनी वीडियो बनाया है मनोरंजन के लिए और एक ज्ञान के लिए भी। अब एक घर वाली सासू है क्या जाने भाई के काम करे घर वाली। नहीं, घरा जो लुगाई काम करी ना भाई, हम ना देखो भाई नौकरी वाली ज्यादा करी, घर वाले काम करी। बाबा हम ज्यादा ही नौकरी आऊँ। हाँ। यहाँ कोनी पिस्सा ना सब कुछ आ जाए, पिस्सा कोनी घरा जो है ना बिनिया मतलब है तू कमी करे, क्यों कोन करे, वो बहुत कुछ करे घरा। करे भाई, करे भाई। तो भी थाने वो वीडियो पसंद आए तो लाइक और कमेंट जरूर करियो। जरूर दिखायो। राम राम जी।